सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका देश के किसान सभे के सशक्त बनावे के दिशा में काम कर रहल है सरकार। बिहार सरकार के एगो नया फरमान, जौन घर या गोदाम में पकड़ाए दारू ओकरा कर देल जाए नीलाम। गाजीपुर बॉर्डर पर हड़ताली किसान सभे से मिले लेल 15 विपक्षी नेता पहुंचलन, बाकी उनकरा पुलिस गाजीपुर बॉर्डर पर रोक देलक। देश देशांतर मगहिया दलान के 24वां ऑनलाइन कार्यक्रम, जेकरा में 19वां कवि सम्मेलन कल आयोजित करल गेल, जेकर संयोजक प्रेमी अनिल आनंद आउ संचालक कृष्ण कुमार भट्टा हलन। पंचायत चुनाव लेल बिहार सरकार 90,000 ईवीएम खरीदत। कन्हैया कुमार के खिलाफ सीपीआई पारित कैलक निंदा प्रस्ताव। कन्हैया कुमार पटना में सीपीआई सचिव इंदु भूषण के साथे कैलन हल बदसलूकी। लगतरिये चौथा बच्छर विराट कोहली मूल्यवान सेलिब्रिटी बन के उभरलन है। शीर्ष 10 में क्रिकेट खिलाड़ी खाली विराट कोहली हथन। बिहार विधानसभा के 100 बच्छर पूरा होवे पर कार्यक्रम के शुरुआत 7 फरवरी से कैल जाए। ई पूरा कार्यक्रम एक बच्छर तक चलत। एकर समापन समारोह में देश के राष्ट्रपति और प्रधानमंत्री के भी आवे के संभावना है। 31 मार्च तक इतवारों के खुलल रहत रजिस्ट्री ऑफिस। ईरान पाकिस्तान में घुस के कैलक सर्जिकल स्ट्राइक और अपन सैनिक के छोड़ा लेलक। म्यांमार में फेसबुक पर लगावल गेल प्रतिबंध, तख्ता पलट के हो रहल है वहां जम के विरोध। अमेरिका में एगो युवक के डॉक्टर सभे दोसर के चेहरा और दोनों हाथ लगा के कैलन सफल ट्रांसप्लांट। नेपाल में ओली विरोधी प्रदर्शन देखावल गेल, जेकरा में तोड़फोड़ और आगजनी कैल गेल। देश व्यापी हड़ताल से देश पर पड़ल असर। ब्रिटेन में एगो गाय 2,62,000 पाउंड माने 2,57,59,068 रुपया में बिकल, जे एगो नया रिकॉर्ड है। अत्री प्रखंड के डिहुरी गांव में आग लगे से एक परिवार के 3 आदमी के जर के दर्दनाक मौत हो गलक। गया जी के डीएम कहलका है कि कोविड वैक्सीन न लेवे वाला कर्मी के रोकल जाए वेतन। गया जिला के 73 परीक्षा केंद्र पर 83,986 मैट्रिक के परीक्षार्थी परीक्षा देतन। 12 चट्टी के भलुआ पंचायत में 15 एकड़ में लगल अफीम के फसल पुलिस के जवान नष्ट कर दिलन। और अब कुछ खेल के समाचार। भारत इंग्लैंड के बीच पहिलका टेस्ट मैच आज से चेन्नई में। बांग्लादेश वेस्ट इंडीज के खिलाफ पहिलका पारी में बनौलक विशाल 430 रन, जकरा में मेहंदी हसन के शतक 103 रन भी शामिल है। पाकिस्तान और दक्षिण अफ्रीका के बीच खेले जाए वाला दूसर का टेस्ट मैच वर्षा से बाधित हो गया है। टी10 मैच में क्रिस गिल 22 गेंदा में बनौलन 84 रन, वो 12 गेंदा में ठोकलन अर्ध शतक, जे टी10 मैच में एगो रिकॉर्ड है। जहां तक मौसम के सवाल है, आज और कल आसमान में बदरी छा सके है। मौसम के मिजाज धीरे धीरे गर्मा तो रहल है, बाकी रात के ठंडा है। ठंडा से बचतीन, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन। चली चली एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।